जीतूलाल। बाबूजी। देख बेटा, एक समय हमर देश में बहुत बड़े विपत्ति आए हे अउ विपत्ति के समय में तोर जइसे नौजवान हाथ में हाथ धरे बइठे रहिबे, काम शोभा नइ दे। ए समय लड़ई में तोला जाए ल पड़ही बेटा। ठीक हे बाबूजी। आई, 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 ये छोटू, ये छोटू भाई। काय हो? वहाँ दे। हाँ। जीतू ला लड़ई में भेजत हे। हाँ। अउ वो जीतू जहूँ के तैयार होथे। हाँ। त जा ना भाई, एक कन समझा ना गा। वाह, तोर भाटो ला। का हो गे रे? ते काबर जीतू ला लड़ई में भेजत हस? त कइसे करंव त? अरे जीतू ला रही, हाँ। ते दे चना मन में दवाई छीते के लइक हो गे हे। अच्छा। वो दू झन बनिहार ला धर के वो चना मन में दवाई छीतवाही। हाँ। ते हा जीतू ला लड़ई में मत भेज। त? ए हा आड़ी काड़ी नइ करे, ए हा। या। एला भेज लड़ई में, एला, एला, एला। उठ कबे त उठथे, बइठ कबे त बइठथे, नितला देख सुते जाथे। एला भेज लड़ई में, एला। अरे, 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 तोला पूछथंव। काला? अब हेमंत ह चली दिही लड़ई में, हैं? त उहाँ जा का कर डरही? ओकर ले बड़े, हाँ। तेकर कर अक्कल नइ होही। कइसे? हिंदुस्तान, हाँ। अउ पाकिस्तान के लड़ई चलही, ओकर बीच में अइसे टमार टमार के नइ मारही। टमार टमार के मारही। हैं। छोटूलाल। काय? हमर जीतूलाल ट्रेनिंग दिलाय हे। हैं। जब कभी लड़ई में भेजे कोई जीतूलाल ल भेज। त मोला काबर पूछथे यार? अब एक कनक तोर दीदी सियान समझ के तोर पूछी दी। हैं। त कइसे वो गलती कर डरिस? त मैं एक का लइका समझ के कहि परेंव भांटो, त ते नाराज कर ले जी। कइसे नाराज नइ करबे? त नाराज करबे, तोर घर में खुसर जाते हैं। वाह। जीतूलाल। बाबूजी। देख बेटा, एक समय हमर देश अंग्रेज के गुलाम रहिस जीतूलाल। हाँ बाबूजी। ओ समय देश ला बचाए खातिर गौतम गांधी, सुभाष चंद्र बोस, तात्या टोपे, चंद्रशेखर आजाद जइसे बड़े-बड़े महान आत्मा मन हंसते-हंसते अपन आप ला कुर्बान कर दिस बेटा। हाँ बाबूजी। ये बाप के मुंह से कहना शोभा नइ दे, मगर कहे ल पड़त हे जीतूलाल, वइसने विपत्ति के समय आ जाही, हंसते-हंसते अपन आप ला कुर्बान कर देबे, लेकिन पीछे पीठ करके कभी घर वापस मत आबे। ये तोर बाप के आशीर्वाद हे बेटा। ये तोर आशीर्वाद ला कभू नइ भूलों बाबूजी। बिल्कुल। जीतूलाल। हाँ भैया। ते लड़ई में जा मोर भाई, अगर दुश्मन सामने आ गे जीतूलाल, हाँ। तो मन ही मन माँ बाबूजी के प्रणाम कर लेबे, ओकर साथ ही साथ ए धरती माता के प्रणाम कर लेबे मोर भाई। फेर देख जीतूलाल, ए दुनिया के कोन माई के लाल हे, जे तोला विजय प्राप्त करे में रोक सकथे, त अवश्य विजय प्राप्त करके आबे मोर भाई। ए तोर बड़े भैया के आशीर्वाद हमेशा तोर साथ में रही जीतूलाल। ठीक हे भैया। हेमंत के माँ। का होगे जीतू बाबू? जीतूलाल लड़ई में जाए बर तैयार हे, एकर बैग में सब कपड़ा मन ला जोर देव। ले हाव या। ए छोटूलाल। ए काय भांटो? अरे जा न तोर भांचा ल बस बइठार के आ जाबे रे। ये दिहां गा? अरे ये दे मेन रोड में जा ना गा। हाँ, ले काय भांटो? ले जा। हाँ, हाँ। जीतू बेटा। हाँ माँ। तेहा लड़ई में जात हस बेटा। हाँ। सुनत हस जीतू? हाँ माँ। जब ले तेहा मोर ये दे कोरा में आ हस बेटा, तोला पल भर ले मोर नजर ले दुरिहा नइ छोड़े रहेंव गा। हाँ माँ। अब ते ओतिक दुरिहा लड़ई में जात हस मोर बेटा। ए तोर महतारी अपन मन ला कइसे मड़ाही मोर लाला? वाह रे लाला बाला के लइका घर ले निकले नइ हे, फे, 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 फे करत हे। कइसे करबे रे छोटूलाल? ये सब महतारी के ममता हे रे। इही महतारी के ममता हे। देखबे त आंसू डाले आँखी नइ निकले ते हा। आज तेरे गधा नहीं तो। जीतू बेटा। माँ। मोरे आँखी के सूरज चंदा, जीतू। माँ। मोरे आँखी के सूरज चंदा, बेटा, करबे देश मा अंजोर, करबे देश मा अंजोर। मोरी आँखी के सूरज चंदा, मोरी आँखी के सूरज चंदा, बेटा, करबे देश मा अंजोर, मोरे लाला, करबे देश मा अंजोर। ए भांचा, करबे देश मा अंजोर, मोरे बेटा, करबे देश मा अंजोर। आ भांचा, मैं रोड ले छोड़ के आहूँ, चला जाबो। चला, चला। काय दाई? चल बेटा, तोर छोटे भाई ला बिदा कर दे गा। ले चल दाई। आ ना तो ना, निच्चट गुड़ुर गुड़ुर करत हस। अरे राह तोर छोटू। राह तो मत काका, बस छोड़ दे। वाह, वाह, जानी मानी ही जात हे लड़ई में। ता? तोर भांचा वो ओतिक दुरिहा जात लड़ई में, हैं? त तिलक विलक नइ लगास? मोर में लगा, जावत। ले कहा दीदी, ते कहाथस ते भांचा के म लगा देथों। जा भांचा, दूधे खाबे, दूधे अचोबे दादा। ओ, तोर तो पूरा चोरच बोरे मामा। तीन-तीन ठो तो लगाए हों टोनहा। त अइसने लगाथे? टंगरी में लगाए हों गा। टंगरी में लगाए हों गा। वो जाग के। चुप। ले जात हों माँ। खुशी रह बेटा, बने बने जाबे गा। ठीक हे माँ। ओतना दूर जात हस जीतू। हाँ माँ। तोला काकरो नजर झन लगे बेटा। नइ लगे माँ। नी तोर दाई अउ सुखा जाही। ते चुप रह। कर जानत हस ना मजाक ला। ले जा बेटा। ले जात हों बाबूजी। खुशी रह बेटा। देख जीतूलाल, दुश्मन से डट के मुकाबला करबे जीतूलाल, देश के खातिर कुर्बान होना स्वीकार कर लेबे, लेकिन दुश्मन से कभी हार मत मानबे बेटा। ठीक हे बाबूजी। भैया। हाँ जीतूलाल। ले जात हों मोर भाई। खुशी रह भाई। जा जीतूलाल, ये अपन बड़े भैया के याद ला मत भुलाबे मोर भाई। हमेशा मैं तोर अगोरा करत रहूं जीतूलाल। ते कइसे बात करथस भैया? ते तो हमेशा मोर हिरदय में बसे हस मोर भाई। हाँ मोर भाई जीतूलाल। भैया। मेरे आँखों के तारा भाई। हाँ भाई। प्राण के प्यारा रे, छोड़ चले परदेस। मोर भाई रे, छोड़ चले परदेस। मेरे आँखों के तारा भाई, प्राण के प्यारा रे, छोड़े चले परदेस। मोर भाई चल भाई रे, चला जाबो आया। चले परदेस। ए भांचा। हाँ मामा। ए तोर चड्डी बनियाई लुंगी ल तोर बैग में जोर डरे हंव। ले बने करे मामा। अउ वो तोर गैस के गोली ल तको जोर दे हंव। देख, वो गैस वैस ना तोला होवत होही। मोला नइ होय भांचा, एक दिन अइसने तुंहर घर आए रहेंव। त कइसे होगे? संग संग धर के खटिया में सुते रहे। हाँ। भड़ांग ले छोड़े ते तुरंत बाटी खा गे। चुप पगला। ए मुरई साग खा रहे का? चल। चला। मोर भाई रे, छोड़े चले परदेस। मोर भाई रे। अरे, रोक, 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 रोक। भांचा, हाँ, मामा। वो बस खड़े हे, ये तोर बैग ला धर अउ निकल जा। ठीक हे मामा। भांचा। हाँ, मामा। जाए बर जात हस दादा, अपन रद्दा म आबे भांचा, अपन रद्दा म जाबे, कूट कूट ले मार खा जाबे, कोनो ल झन मारबे। ओहो, त कइसे हूँ, मार खाए बर जात हों गा? मार खाथे तेकर बनथे दादा। ले बन जाही मामा। अउ दिल्ली पहुंचबे नी भांचा। हाँ, मामा। तहान उहाँ ले मोर बर मनी आर्डर करबे आए। Money order? हाँ। के रुपया गा? मात्र 20 रुपया। बस 20 रुपया गा? बीड़ी माखुर बर तरसत रथों भांचा। ले बन जाही मामा। ते तो जानत हस भांचा। काला? ये दुनिया मोर कोनो नइ हे तेला। जानत हों मामा। तिही मोर दाई ददा यार, तिही मोर काकी कका यार, तिही मोर हे हरा। कन गोठियाय ल घलो नइ आय गा। सब कुछ तो तिही हस भांचा, भेजबे आए। ठीक हे मामा। अउ दिल्ली ले फोन करहूं ना मामा। नीचे के स्टडी में बइठे हंव दादा। ठीक हे मामा। हेमंत के माँ। अई का होगे जीतू बाबू? देख तो वो लइका ल हम लड़ई में भेज देन। हाँ या, भेज तो दे। अउ भेजे के बाद खुद मोला अपन आप में बहुत अफसोस होथे, काबर? अई काबर या? काबर कि जीतूलाल रहय, हाँ। तो हेमंत ला संग में लानत रहय, ले जात रहय, नहवात खोरात रहय, खवात पियात रहय, घुमात फिरात रहय। हाँ या। जीतूलाल लड़ई में चल दिस। हाँ। अधिक बार नौजवान लइका कहा हम सगे संग घुमाबो फिराबो, तो मैं एक बात सोचत रहेंव, मैं चल देथों रायपुर। रायपुर जाके अच्छा सन डॉक्टर पता कर लेथों, बढ़िया सन हॉस्पिटल पता कर लेथों, बढ़िया सन डॉक्टर मिल जाही, लेके हेमंत ला भर्ती कर देबो, ओकर आंखी के इलाज करवा देबो, आंखी खुल जाही, दुनिया देखे के लायक हो जाही, एक बुढ़ापा के तोर हमर सहारा बन जाही। एमे तोर का विचार हे? अई जीतू बाबू, हाँ। ते ह त मोर मुंह के बात ला छीन लेस वो। आज जेन बात ला मैं कहूँ कहत रहेंव जीतू बाबू, उही बात ला तुमन कहि परे हो। अई ये बड़ सुनता के बात हरे जोड़ी, हाँ। त तुमन देरी काबर करत हो? जल्दी जाव रायपुर शहर, मैं हेमंत बेटा के आंखी के इलाज बर बने असन डॉक्टर ला पता करके आवो। आहो, एक काम कर तो। अई का काम? ओ सोसाइटी में धान बेचे रहेन ना, हाँ, हाँ, हाँ। ओकर पैसा बैंक से लाय रहेंव, पैसा ते घर में रख, मैं जात हूँ रायपुर। त कस या जीतू बाबू? हाँ। ओतिक दुरिहा रायपुर शहर ते जावत हस, पैसा काम तो तुमन ला हे का? देख हेमंत के माँ, अरे गाड़ी मोटर के कारोबार, शहर भीड़ भड़ाका म अतिक रुपया पैसा धरे धरे मैं कहाँ घूमत रहूँ? हाँ। जेब खर्चा अलग रखे हों, ये पैसा घर में रखे ला, घरे में रख भाई। ले हाँ वो। अउ देख लइका ख्याल रखबे। हाँ। हाँ। हाँ, हेलो, कोन भांचा? हाँ, पाँव परत हों भांचा। हाँ, खुशी रह मामा, ये दिल्ली पहुँच गे जी। के झन जात हो गा? 50 झन। अउ दिल्ली पहुँचबे नी भांचा, तहान उहाँ ले मोर बर, हाँ, तोर जौंहर होय, लाइन कट गे, कवरेज क्षेत्र से बाहर हो गे, पैसा के बारे में बाते नहीं होइस। अब काला पैसा भेजही, जेकर ले चल, भाई के घर डहन जान दे। दरे ना रे ना ना ना। अरे चल रायपुर चलना है भैया। रे ना ना ना, दरे ना, दरे ना। कहाँ जात हस भांटो? बाग बिग, बाग बिग, चल मड़िया के पार गा। रायपुर। अरे मोहू ल लेगबे का जी? काबर? अरे बिक्कट दिन होगे भांटो, रायपुर के घड़ी चौक ला नहीं देखे हों। वाह, तभे रे छोटू लाल। हैं। वाह, घड़ी चौक के आदमी मन बने कब के पहचान बना रहे हस। हैं। ते कहा रायपुर गे रहा हूँ तो घड़ी चौक के मन का का कहत रहे गा? अब कोई आए, कोई तो सारा छोटू लाल ला लेके आबे, हैं। ओकर हार फूल से स्वागत करबो सका। त मोर स्वागत में ते काबर झोझा झपात हवा? काबर झोझा झपात? हैं। यहाँ तो सकल सूरत ल देख, कपड़ा लत्ता ल देख। त उहाँ लेबे नहीं जी। पैसा धरे हस जी? ये दे धरे हस गा। ए छोटू लाल। हैं। मात्र मैं मोर जेब खर्चा धरे हूँ, तोर बर नहीं धरे। मोरो पूर्ति कर दे भांटो। अरे नहीं हो सके ना। अरे लेग जा गा। अरे नहीं ले जाओं केहेंव ना। तोर पाँव परों भांटो। पाँव परबे तहन मैं तो लेग जाहूँ। अरे मोला तोर सनी घूमे के शादी गा। वही देख भाई। मयारू भांटो। जिद मत कर केहेंव ना। अरे मोला तोर सनी घूमे के शादी गा। मयारू भांटो। अरे छोड़ यार। ये भांटो। का हो गे? अरे लाते मोला कोनो। मोला तोर सन घूमे के शादी गा, मयारू भांटो, लाते मोला कोनो मेर घुमा के गा। होटल में लेके भांटो। अच्छा। भजिया खवाते गा। वाह। टाकीज में लेके भांटो, सिनेमा दिखाते गा। होटल में लेके भांटो, भजिया खवाते गा। टाकीज में लेके भांटो, सिनेमा दिखाते गा। अरे मोला पिक्चर देखे के शादी गा, मयारू भांटो। अच्छा, मने वहाँ तो पिक्चर देखना है। नीचे लेके देखाबे। अरे रायपुर असन भीड़ भड़ाका शहर में कहाँ पिक्चर देखबे? हैं? घर में 25,000 के नया रंगीन टीवी लगे हे, सुबह ले बैठ के शाम तक पिक्चर देखबे। सेखी मारथस सेखिया, हाँ? काला? तुँहर टीवी झिलमिलाथे हो। अरे, ओकर डिश सेटिंग नहीं हो रही तेकर से। ओकर एंटीना खराब हे। अरे, बन गे ना यार। लेग जा ना त गा। अरे, नहीं ले जाओं केहेंव। अरे, लाते मोला कोनो में। देखो, मोला तोर सन घूमे के शादी गा, मयारू भांटो, लाते मोला कोनो मेर घुमा के गा। छोटू लाल। भांटो। लगथे वास्तव तोला बहुत जोर से भूख लगे। नीचे लेके खवाबे। अरे रायपुर के जात ले ज्यादा समय हो जाही, ज्यादा भूखा जाबे। हैं? ओकर ले एक काम कर। का काम गा? तोर दीदी हा घर में खाना बना के रखे हे। अच्छा। पल्ला भागत घर जा। हैं? अउ घर जाके पेट के फूटत ले थोथना बोर के खाबे। हैं? अउ मोर रायपुर के आत ले तोर सूरत ला। ये दई, ये दई, ये दई, ये दई, ये दई, वाह। अउ कोई पीछू पीछू कोई संग धर के आए। भांटो। तो मैं तो उधार हूँ। ये दई अलकरहा मारथे दाई, अलकरहा मारथे वो। रायपुर लेग जा भांटो कर। अघात लेगथस। त पिक्चर देखाबे भांटो। बने देखाथस। त भजिया खवा दे भांटो। बिकट खवाथस। मोरे घर के खा खा के रात दिन बधिया बरोबर पलत हस रे। ते मत खा ना कंजूस, इही पाय काड़ी बो के रेगड़ात हस। तोरे सती रे, तोरे सती। तोरे सती, मैं भोगात ते तोरे सती हे। अउ बाते बात लेथस रे। का ते चुपे रथस जी? दू चार घांव जमाहूं। तीन घांव ऑफिस करहूं। चुप रे, बत्तू। जा रे, सत्तू।